ओ का हे, राजधानी एक्सप्रेस के ना हेडलाइट खराब हो गे। जी। अउ तोर कंडील धर के आगू आगू भागना हे। का? वही तू फांकी हो जा का? अब ते जानते काय होबे तेला। का था, लाइट फूट के बनाए बर भेजी का, का? वो दौड़ावत मोला। ओकर से अच्छा मोर गाँव काम हे बे। का काम हे बता? ते करबे का? मैं करूँगा। 50,000 तनखा। 50,000, बाप रे। हाँ, 50,000 तनखा। बता भाई, बता, जल्दी बता। अच्छा, ये बता, ते पेड़ वेड़ चढ़ जाथस? वाह, मैं तो आमा चोराए माहिर हँव रे। तभे कथँव, राजेश साहू घर के आमा ह फरे के पहिली कइसे चोरी हो जाथे? तो चार झन ला कार बताथस यार। हाँ, ठीक, तोर नौकरी फिक्स हे। पक्का ना भाई? हमर गाँव देखे? हाँ, देख रहे हो, देख रहे हो। हैदर कोड़ो। हाँ, हाँ, हाँ। बस कल आ जा। पक्का ना? एकदम। होत बिहनिया खाना टिफिन धर के आहूँ। अरे खाना नहीं लगे, वो तोर बर खाना फ्री। अइसे का? अरे पूरा हमर परिवार बसे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो का हे ना? हाँ, हाँ। हमर गाँव में कई साल हो गे। अच्छा। जब ले बिजली खंभा गड़े। हाँ, हाँ, हाँ। पूरा तार मन में ना, हाँ, हाँ। पानी बरसात के जंग लग गे। त मैं काय करूँ रे? कच्चा कपड़ा पोंछबे। त मारहूँ पाछू रे। वो के जानबे, 50,000 फोकट दी। मैं नहीं करँव यार अइसन काम ला। नहीं करे त जाबे। एक नहीं करँव, वो नहीं करँव। अइसने टेंशन टेंशन में मैं एक दिन मोर दिमाग खराब हो गे। कइसे? मैं सरपंच घर चल देंव। हाँ। काम धाम चलत नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन सरपंच जी मोला काम दे। अइसे का? हाँ। हाँ। सरपंच कथे, "साले दादागिरी करत हस, ते काम मांगत हस। ते जइसे समझ मोला काम चाहिए।" बने के यार। हाँ, अउ नहीं दूँ त, नहीं दूँ त का करबे साहब, मैं तो गरीब गुंडा आदमी। एक आध ठन घिरिया को ओकर पूछी ल चाब के मार। डर्रा गे कोई होत रे। डर्रा गे साले, ये तो आत्महत्या के बात करत हे। हाँ भाई। वो कथे, "ठीक हे बेटा, देख, काम तो नहीं हे, हाँ। लेकिन जन धन योजना के तहत मैं तोला 2 लाख लोन देवात हँव।" बने के यार। निकालेंव। हाँ। 2 लाख लोन। बढ़िया करे भाई। हाँ, 2 लाख लोन ला निकालेंव रे। हाँ, हाँ। 2 लाख कुकरी पोसेंव। वो तो बनेच के काम करे। हाँ, 2 लाख कुकरी पोस देंव। एक दिन के खाना खर्चा 20,000। बाप रे। हाँ, कभू नहीं देखे हो? नहीं देखे मैं, हाँ। 20,000। हाँ, हाँ। कुकरी मन ल 6 महीना ल खवाएंव, 2 किलो, 3 किलो के होगे। बने थोई तारे। घोस घोस ले मोटा गे। एक ठन समस्या आ गे। तोर तो हर काम में समस्या रहिथे ना यार। कुकरी मन अंडा देबे नहीं करे बे। तोर दिमाग खराब होइस होही। मोर दिमाग टेंशन। हाँ, हाँ। बगिया गेंव। एकदम बिहनिया गेंव। अउ के, ए कुकरी हो! तुमन ला 6 महीना खवात हँव, अउ मोला अंडा नहीं देवत हव। काली बर कोनो दू दू ठन अंडा नहीं देहू ना। हाँ। पूरा मुरकेट के हैदर कोड़ो में बांटहूँ केहेंव। डर्रा गिस होही रे पगला। डर्रा गे, फर फर फर। कोनो छुरिया जात हे, कोनो सरपंच घर जात हे, कोनो कहीं जात हे, कतको तुरते करकरात हे, कतको पानी पेशाब करत हे। अतना गहराई मत जाय करना यार। इतना डर। बिहान दिन गेंव रे। हाँ, हाँ। जाके देखथँव, सब दू दू ठन अंडा दे रहा हे। खुश हो गे होबे रे। एक ठन समस्या आ गे रे। तोर तो हरेच काम में समस्या रहिथे ना यार। एक ठन, एक ठन अंडा दे रहा हे। फेर तोर दिमाग बगियाइस होही। गेंव पूछेंव, कइसे? कइसे कुकरी? तोर हिम्मत कइसे अइसे एक ठन अंडा दे के? कइसे? सब दू ठन देथे, एक ठन अंडा दे हस। बता, तोर हँसिया म पउलम पसुलम छोपँव केहेंव। डर्रा गिस होही रे। डर्रा कांपत कांपत अइसे हाथ जोड़ के किथे, मालिक, मोला माफ कर दे मालिक, मैं तो डर में एके ठन अंडा देंव दादा। काबर जी? काबर मैं कुकरी नहीं कुकरा हँव। इतना दादागिरी? इतना हमर दादागिरी, हम कुकरा से एक अंडा निकलवा ले। अइसे का? भयंकर दादागिरी से हस यार। अबे। हाँ, हाँ। तोर चक्कर में भुला गेंव। का चीज जी? अरे काली जुवार ना, हाँ। डोकरी दाई आए रहिस रे। हाँ। अउ मोला दिस हे। काला रे? अबे सपना रे, सपना दिस हे। का किहिस हे? का हे? अब 2 साल हो गे दाई बीते। हाँ, हाँ। सपना दिस हे। अइसे का? अब किहिस हे, हाँ, हाँ। बेटा काली गाँव में तिहार हे। हाँ, हाँ। जयंती हे, मड़ई हे, हाँ। सगा सोदर आही, हाँ। अंगना ल बने लीप डरबे किहिस। हाँ। सुबह जुवार जाके कोठा ल देखथँव रे। हाँ। बछरू दतकिच कन गोबर दे रहा बे। तोर दिमाग भन नइ होइस तहन। ओ यार, ओ मत पोतनी नइ लोटे। हाँ, हाँ, हाँ। मोला तोर सुरता आगे। हाँ। चल ना भाई, गोबर बीने जा। चुप रह। चल ते ना। जानथस? हाँ। मैं क्षेत्र कतना बड़े आदमी तेला? कोन से? अरे भयंकर बड़े आदमी। अच्छा। जेन गली, जेन मोहल्ला, जेन चौराहा, जेन चौक में खड़े हो जाथँव ना बे, हाँ। बड़े बड़े एसपी, डीएसपी, नेता, बड़े बड़े मंत्री मन नहीं, हाँ। मोर सामने में प्लेट धरे धरे खड़े रहिथे बे। अरे तो आ जाए। कटोरी धरे धरे खड़े रहिथे। ते अतक बड़ पोस्ट म हस भाई। त जी। अब मैं तो उल्टा सीधा बोलथँव। मोला माफ कर दे गौंटिया। त? सुन ना। हाँ, हाँ। अइसे का पद में हँव दादा? गुपचुप बेचथँव ना बे। बजाओ का रे? गुपचुप बेच दे, पलेट नी धर रही बे। तमाशा बोल, चल बे, चल गोबर बीन के आबो। देख भाई, मैं एक शर्त म जाहूँ। का? ते एक ठन मोला गाना सुनाबे तब। सुन ना। हाँ, हाँ, हाँ। गाना वाना ल तिरिया न यार। नहीं, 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 मोला गाना सुनाबे त जाहूँ, नहीं त मैं नहीं जाऊँ। माने सुनाए लगही। हाँ। एक ठन समस्या। ले न, मैं नाचहूँ ना, विधुन होके नाचहूँ। अरे एक ठन समस्या हे। तोर तो हर काम में समस्या रहिथे ना यार। ये जानत हस यार, वो का हे ना, हाँ, हाँ। मोला हिंदी छत्तीसगढ़ी गाना नहीं आए। त कइसन वाला आथे रे? अरे आजकल यो यो हनी सिंह वाले जमाना हे। हाँ, चल उही वाला सुना दे। समझे? हाँ, हाँ। गुरु रंधावा वाले जमाना हे। हाँ, हाँ। मैं वइसने गाना गाथँव। चल भाई, उही वाला सुना। गाओ रे। पक्का गाना भाई, मैं डांस करहूँ ना। सही? सही। अच्छा। चल। जमा भाई, जमा। एकरे सेती केहेंव ना, का? ते चना साग ला जादा झन खा कहिके। अबे, चना साग से का होही? त ते कांखत काबर हस रे? अबे, कांखत नहीं हँव रे। त कइसे करत हस? अबे, बड़े बड़े गायक मन गाना गाए पहिली से धरथे ना। अच्छा, सुर धरत हस? हाँ, सुर धरत। मैं कहत हँव अलग से सुर धरत। सुभाष, बने जात के धरन घलक नहीं देवय। चल भाई, चल, चल, चल। चल जल्दी। कोन से हनी सिंह आगे गा? लमा भाई, लमा, लमा। का चालत हे? मिले सुर मेरा तुम्हारा। जमा, जमा, जमा। नाक ला पोंछ ना भांचा। इतना लंबा चुचुआवत हे। सबो सर्दी तुही ल झपा गे। तब ओला काबर फालतू जमीन में खराब करत होबे। ओला कटोरी में झोंक। काली जुवार ओला कस के न लाल होत ले चुरोबो। ममा दाई ते अंगरा रोटी बनाबे वो। उही चुपर के जमाबो। हम देसी घी काम करथे भाई। हम ओइसने भोगावत हन। मिले सुर मेरा तुम्हारा। लमा भाई, लमा, लमा। मिले सुर मेरा तुम्हारा, तो इकटा के जी किटा, चल ना भाई रे, हाथ इत पिकट बे, चल ना भाई रे, बाही चाप बे, चल ना भाई रे, हाथ इत पिकट बे, चल ना भाई रे, बाही चाप बे, ये, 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 ये। लान के कुदारी के भक भक खोद। लान के कुदारी के भक भक खोद। एक नंबर। लान के कुदारी के भक भक खोद। पानी कांजी नहीं मिले, बेसरा पत्ता पोंछ। भाई रे। खाए रहे हो आलू चना पेट बादा बादा। खाए रहे हो आलू चना पेट बादा बादा। ए दाई, कइसे मिस कॉल मारत रे? ए दादा, नहीं बाँचहूँ का रे। ए दाई, खाए रहे हो आलू चना पेट बादा बादा। तरिया खाल्हे म जाके भाई पोके छरे छर हा। एकदम आई कितना, मेरी चेता, एकदम आई कोको, उत्ता धुर्रा पोको। भाई रे, तो पोक सांग मोला लसकवा दिस यार। बे छोटे मोटे गायक समझथस का रे? भाई रे, भाई रे, काय रे? ये कब उपयोग करना चाहिए भाई? ये जब भी गड़बड़ हे गाना का, clear हो जाही। अइसे का? हाँ जी। भयंकर मस्त गाना गाथस यार ते। छवि लीला। चल जाबो तो भाई गोबर बिने ला। चल क्यों नहीं ऐसे? लेकिन एक शर्त हे। का एक शर्त हे? मैं तरिया डहर नहीं जाओं। त कते डहर जाबे? ओती गोबर मिलावट रथे। अउ ते का छेरी ल कहाँ कटरत दिखत नहीं हे रे? छेरी झन पूछ भाई। कइसे होगे? ओकरे बर बबा ल करहत छरे। काबर रे? वो छेरी ल ना तिहार हे कि नहवाए ल भेजे रहिस रे। हाँ, हाँ। लेगेंव तरिया में नहवाएंव। हाँ, हाँ। निकालेंव तहन मर गे। त कइसे नहवाबे तहन कइसे छेरी मर जाही रे पगला? सही भाई, नहवा के निकालेंव तहन मर गे। नहीं मरे रे अइसन। मर गे भाई। त कइसे मर जाही छेरी रे? अरे नहवा के निकालेंव, पानी चुचवात रहिस हे। हाँ, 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 हाँ। मैं थोकन सुखाही कहिके निचोड़ देंव। त वो कहीं कपड़ा लत्ता यार, ते वइसने करबे ते हा? मैं कपड़ा निचोथे कहिके उहू ल निचोड़ देंव मैं। एकरे सेती तोला गांव भर लेड़गा कहिथे, चल गोबर बीने ला। एक शर्त अउ हे। का शर्त हे? मैं बुधारू कका के टेंट में नइ जांव। त काकर में जाबे? ओकर में गाय मन इतकी इतकी हागथे बे। चल त दूसरा के में जाबो। भाटापारा वाले सुकालू कका हे ना? हाँ, हाँ। ओकर टेंट में जाबो, भैंसी मन यहाँ यहाँ गोबर। चल, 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 चल। एक शर्त हे। का शर्त हे? गोबर ला मैं नइ बीनंव। त कइसे करबे यार? ओना मोला ना गोबर हे ना, गोबर गोबर बस्साथे। मैं ना ओला गोड़ में अइसे लतियात जाहूँ। हाँ, हाँ, हाँ। ते बीनत जाबे। पक्का? पक्का ना? हाँ, हाँ। ले चल। चल। गरवा बगरे हे डोंगरी तीर, गोबर बीने ल आबे मोर जवारा। हेलो। गरवा बगरे हे डोंगरी तीर, गोबर बीने ल आबे मोर जवारा। गोबर बीने ल आबे मोर जवारा, गोबर बीने ल आबे मोर जवारा। गोबर बीने ल आबे मोर जवारा, गोबर बीने ल आबे मोर जवारा। हे गरवा बगरे हे डोंगरी तीर, गोबर बीने ल आबे मोर जवारा। गरवा बगरे हे डोंगरी तीर, गोबर बीने ल आबे मोर जवारा। होर, होर। चल ना नोनी, गोबर बीने जाबो। अरे, दू तीन गांव के बछरू ला अच्छा पुछी ल टांगे रथे अउ ओरमा देथे। अरे दादा, पचो डरथे त पुछी ल का टांगत होबे? ते गड़बड़ करथे ना। कते डहर जाबो? नहीं जानिया ना हुआ कोती। चल ना भाई, दूसरा डहर जाबो। तरिया डहर जाबो का? फेर सुन ले, फेर अरे रोमन, तरिया तीर लेगहूँ का? हाँ, रोमन। तरिया तीर लेगहूँ का? हाँ, बोला त बे। अरे, अबे ओती झन जा। ये देख ना, कोने पूरा गोभी ल इही करा उलद दे। एकरा सेती मैं एती नहीं आंव। ये ताने होशियार। चल बे, ओती जाबो। ये दे, देखा था से दे। पूरा चना मन एती ओती ढुले हे। साले के गांव की था एती नहीं आवी, डर लगत बे। चल बे, भाटा डहर जाबो। चल। अरे, अइसन में बेरा पहा जाही यार। एक काम कर। हाँ, हाँ, हाँ। ते ए डहर ला अइसे जा। हाँ, हाँ। मैं ए डहर ला अइसे जात हँव। हाँ, हाँ। वो तरिया खाल्हे म, एहे खार हवे ना। हाँ, हाँ। टेड़गी वाले खेत हा। अच्छा, चूल्हा डोंगरी में रे। हाँ, वो चूल्हा डोंगरी में मिलबे। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। ले चल। चल। गोबर दे वो, गोबर दे। या, अरे, का ए? हाथ भैंसी हागत हे। हो। कोन हरे रे भैंसी? तुम्हाला हमर भैंसी नजर आत रे? अरे दादा, तेरे मेरे I love you. भाई रे। काय रे? ए खाली हे यार। काबर? तीत के हस? कइसे? यहाँ भैंसी हागत की। अबे बेवकूफ, देख के बोले कर, ओती देख। एमा तो गोबर ही नहीं रे। देख डरे। ए वो। काय? एमा ना मोर गलती नहीं हे। त काकर गलती हे? एमा तुहर गलती हे। कइसे हमर गलती हे? तुमन ला कोन किहिस निहर के गोबर बीने ला? त हमर मर्जी रे, हम कइसनो बीनन। नहीं त ठीक हे ना भाई, एक तो यहाँ घम घम ले चितावर जागे हे, यहाँ घम घम ले बेसरम जागे हे, सांझ कन के बेरा यहाँ दे कुहरा छा हे, आधा मुड़ी वो पार हे, आधा ये पार हे, बेनी झूलत हे, मैं सोचेंव भैंसी देवत हे। ते का हरस रे? मैं का हरंव? ते का हरस? मोला देख के का लगथे? भैंसा मोटा। ए, भैंसा मत कह। मैं कोन हंव जानथस? कोन हरस? मैं लोक प्रयाग के गोल्लर हंव। हाँ। हाँ, ओकरा पर ढीले हे। मालूम नहीं है तेरे का, ये देख मोर बछरू। का? कइसे छिंदरा बरोबर दिखथे? ए, ए करे हे मत जा। समझ गेस नहीं? हाँ, मोर छोटे भाई हे। हाँ। समझ गेस नहीं? समझ गया। अबे, काय? कहीं काज लगी टूरी एकदम चुच्चुर हे बे। माँ कसम। ए भाई। काय? अब मोर मन हो गे हे। त कइसे करबे जी? बिहाव करहूँ बे। तरिया ना नोड़ा हर बिहाव कर डरबे। हम नहीं जानन, हम बिहाव करबो। अरे भाई, जब बिहाव करना रहिथे ना, त ओकर ददा दाई के नाम, ओकर गाँव के नाम, ओकर खुद के नाम, का पढ़े, का लिखे, ये तो पूरा विवरण पूछे लगथे ना भाई। सही। त जी। अरे वाह, मैं नहीं जानत रहेंव अतेक बात ला। त? अच्छा, एक काम कर। का काम? ते मोर छोटे भाई अस ना। हाँ, हाँ, हाँ। मैं ये मौका तोला देवत हूँ। अइसे का? ते जा ना, हम पूछ के आबे। मैं नहीं जाऊँ यार। जा ना बे। वो दिन ते बुधवार के अइसने ते डोंगरी डहर लेग गेस गोबर बीने बर, अउ ते भाग जथस, मोला मारथे तान गोबरहिन मन। टेंशन मत ले, मान लोग जाए। हाँ, हाँ। बात के लाइन हे। हाँ, हाँ। अगर मार खाए के नंबर आ गे, त कइसे करबे? मैं भाग जाहूँ। मैं भाग जाहूँ का? अबे भागत आहूँ कहत हँव ना। देख भाई, मैं रहिबे। मैं ही करूँ। पक्का? जा। हाँ। जा। जा मोर माटी के शेर। हाँ। घूरबे भर जा। नहीं घूरँव। जा। जा छू, जा। ए वो। काय? काहे का बने मया लगा गोठियाथे पगली, तहू मन गोबर बीने ला, हमू मन गोबर बीने ला हन। तुहर मन के का नाम हे कहिथँव वो? काबर? चटनी बना खाहूँ। ए हाफ के टाइप से गोठियाथे नहीं। तुहर मन के का नाम हे कहाथँव वो? नहीं बता। हैं? नहीं बता। भाई रे। कोन हे बे? ए मन नहीं बतान कहात। नहीं बताए? हाँ, हाँ। नहीं बताए ते का ठन शायरी वायरी जमाना हे। अइसे का? तुम इतनी खूबसूरत हो। आधा पादा, आधा पादा। क्यों मेरे दिल को जलाती हो? हाय रे मोर सलगा बरी। मेरी रूह तक कांप जाती है जालिम ये सुनकर। हाय रे मोर कोहड़ा बरी। तुम कपड़े धोने के साबुन से नहाती हो। जब देखो तब हमन ला दुनिया भर के बोलत हस। हम कपड़ा धो साबुन में नहा के लायक दिखथन रे? धो, धो। देख ना, का कर कइसे? धो, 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 धो। तीन छत के यार, जा शायरी बोलबे कहिके। अबे, तू नहीं थपरा में चीची करबे कपड़ा में। डव साबुन किथे, पियर्स किथे, संतूर किथे, जॉनसन बेबी कथे, कपड़ा धोए कते नहवा, तोला नहवा। एक ठन काम साले बने जात के नहीं कर सके। फूल वाले बोलों का, फूल वाले? हाँ, ये ठीक होही, जा, फूल वाले बोल, फूल वाले बोल। तुम इतनी खूबसूरत हो। अदौरी बरी, अदौरी बरी। का कहीं किचले करथे वो। तुम इतनी खूबसूरत हो। हाय रे मोर सोयाबीन बरी। ये तुम्हारी भूल है। हाय रे मोर कोहड़ा बरी। तुमसे तो अच्छी बेशरम की फूल है। आने मेर आ ना रे। जमा। बता तो बेशरम के फूलन के का फूलन देला? जमा, जमा, जमा। ये फूल वाले के हैं यार। कस रे, साले बेवकूफ, नलकूप, हैंडपंप, बोरिंग, कुआं। अरे गोभी फूल किथे, आलू भांटा म रांधत बनतिस। गोंदा फूल किथे, अतिथि मन ला पहिरावत बनतिस। गुलाब फूल कथे, कुंवारा टूरा मन ला देवत बनतिस। हैं? बेशरम के फूल कोन ला, तोला देवंव? हैं? आ, देव रे। साले एक ठन काम ला बने जात के नहीं कर सके। शायरी बोलथे। जा यार, तिही पूछबे, मैं नहीं पूछंव। मैं जानत रहेंव बेटा, अंत में मैं ही जाहूँ। जा। एक अंगू प्लीज। ए ले। एक अंगू प्लीज। देख, मैं जात हूँ। भांचा, बहुत दिन के मामी मामी कहत रहे ना, तोर मामी फिक्स। हाँ। ममा दाई, तहूँ कहत रहे ना बहू कहिके, कइसे हे? तोरो फिक्स हे। बारात जाना हे ना? तुमन किचिर किचिर मत करो, मैं बता देंव। माँ कसम, एकदम चुच्चुर हे। एक झन हरियर मिर्चा, एक झन लाल मिर्चा। हाँ। हमन हरियर लाल मिर्चा हरन। मैं पताल ये धनिया। सिलपट्टी पीसो साले। अरे, आय? मैं फेर जात हूँ। जा, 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 जल्दी जा। ओला देख के सीटी पारत हस? हैं? ओला देख के सीटी पारत हस? हमर मुंह, हम ममा दाई देख के सीटी पार दे। अच्छा, कोनो देख के मुंह सीटी पार दे। हमर मुंह, हमर आँखी कोनो देख के सीटी पार दे। मुंह म आगी लगा दूंगा मैं। ए, मुंह म आगी के बात मत कर। पिछले साल के ममा दाई आगी लगा रहिस, आज ले धुआं निकलथे। तब बात करत। अच्छा छोड़ हटा। ए वो। काय? ए कुतिया। ए! कोन हरे रे कुतिया? अरे कुतिया नहीं कहे वो। मैं काय कहे हँव? अरे मोर के एक मतलब हे, ए कुतिया। अब तो मार खाबे, मैं बता रही हूँ। हाँ? कुतिया के रे। अरे कुतिया नहीं कहा था मोर मइके। मैं काय कहा था? कैसे समझाऊं यार? ए भांचा, हमर छत्तीसगढ़ी में बलाथे तेला का कहिथे? ए कोती, ए कोती, त महूँ कहत हँव, ए कुतिया। थाम, थाम देवी, थाम। थाम। गड़बड़ हे साले। छोड़ हटा। ए वो। काय? सुन ना। सुना। तोर का नाम हे? मोर? हाँ। काबर? वर वर। बताओ ना। नहीं बता। देख, नाम बताबे त बहुत काम हो जाथे। का काम हो जाही? आधार कार्ड हो गे, अच्छा। राशन कार्ड हो गे, हाँ। बिहाव कार्ड हो गे, हाँ। सब में छपाए लगही ना। त ते काबर छपवाबे रे? बिहाव करहूँ त। त मैं कब कहे हँव? नहीं कहे त कहि देबे। काबर कहिबो? नहीं कहा। बताओ ना। नहीं बता। देख, नहीं बताबे ना, हाँ। त मोर हनी सिंह जाग जाही। कौन सा सिंह? हनी सिंह। जगा, जगा। अरे, जनऊ आदमी रथे ना रे। ता? अच्छा? हाँ। दिखा। जाग जाही। दिखा ना, वो देखो। देख रे, हनी सिंह ला देखूं का? जगा भाई, जगा तो। जगा दे। देख। हाँ। ले, सही। बड़े जगह। ले ना, वो देखो। पक्का? हाँ। तोर नजर के हंसिया गोरी, हंसिया गोरी, कर दिस वो मोर करेजा क्रैक। हाय रे करेजा क्रैक। अरे नाम तो बता गोबरही झकास। अरे नाम तो बता गोबरही झकास। बता दो। तोर नजर के हंसिया गोरी, हंसिया गोरी, हंसिया गोरी, कर दिस वो मोर करेजा क्रैक। अरे नाम तो बता।